ट्रैक भोजपुरी हनु एक भोजपुरी है ना भैया। नमस्ते प्रणाम आप सबके भाई, हम प्रमोद प्रेमी और आप सबके बता दी कि आज लाइव आवे के कारण भइल कि बहुत ही अच्छा भोजपुरी में चैनल लंच भइल बा। वो चैनल बहुत ही बड़े पैमाने पर ओकरा के लॉन्चिंग कइल गइल बा। ओमे गाना शुरुआत हम ही डलले बानी, जौन गाना बलमुआ रंग है एल्बम के नाम है और 0 सब्सक्राइबर से ओकरा के शुरू कइले बानी हम। और जौन कृष्णा भैया के गाना है और आर्या के संगीत है। तो चाहब कि आप सब प्रणाम, जे भाई देखा तो सबको एक बार शेयर लगा दी। अजय जी, रानी कुमारी, मुकुल जी, दीपक कुमार जी, जे भाई हमारे देखा तो सबको एक बार सबको शेयर लगाई। आए चैनल के ऊपर लिंक बा, चैनल के एक बार भाई खातिर सब्सक्राइब आप सब कर बसोक भैया सब लोग सब्सक्राइब एक बार टेक भोजपुरी लिंक दिल बा लाइव के ऊपर। तो आप सबसे आग्रह बा, शुभम सिंह जी सबके प्रणाम और अनिल शाह जी, रितेश जी और जे देखा था सब कोई भाई हमारे एक बार शेयर करी और सब्सक्राइब चैनल को जरूर करी। 0 से इस चैनल खुलल बा, सब कोई एक बार प्यार आशीर्वाद दी जे देखा था। राज रत्नेश, कन्हैया यादव जी, रोहन जी, हेलो, शुभम सिंह, जय माँ वैष्णो देवी। और अभी हम जा रहा बनी बॉम्बे, फिल्म के शूटिंग कुछ शेड्यूल बाकी रह गइल बा। तो आप सबसे आग्रह बा कि ये गाना के चैनल के टेक रिकॉर्ड भोजपुरी जौन एकर निर्माता संतोष जी बानी, संतोष जी के चैनल है और भागीरथी पाठक जी। और इस चैनल के आप सब ज्यादा ज्यादा सब्सक्राइब करी, सुनी और प्यार आशीर्वाद दी। मुकेश सिंह जी एक बार गाना बजाइए, कवि जी भी गाड़ी में बाड़ा सुन के बजाओ।